بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। إذا جاء نصر الله والفتح जॾहिं अल्लाह जी मदद ऐं फतह ईंदी ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا ऐं तूं माण्हुनि खे ॾिसंदे त अल्लाह जे दीन में फ़ौज दर फ़ौज दाख़िल थी रहिया आहिनि। فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا पोइ पंहिंजे रब जी तारीफ़ कंदे उन जी पाकाई बयान कर ऐं उन खां बख़्शिश घुर, बेशक उहो घणो तौबा क़बूल करण वारो आहे।